देखा लो हो भैया दीदी लो अब खड़ा भइल बाड़ी लो। देखा लो एक जगह गजर मजार पानी पिया लो ओकर बाद अब काम में लगी घाम भइल बा बहुत कड़ा। और देखा लो कौन पंखी हो का हो तो पंखी कैसन बा एने के पंखी लोग इहे लागले बा। देखा लो हवा लेत रहलो काम करत रहलो कोची खातिर लागल बा मालूम नहीं।